महान त्रिएक परमेश्वर प्रभु यीशु ख्रीष्ट कर मधुर नाम यीशु सहे जनाथे और स्वागत जनाथे बिहन के समय में जो परमेश्वर हमने के सुंदर मौका और सुंदर समय दे है। परमेश्वर के हार्दिक धन्यवाद हो। आज इस बिहान के हमने देखे के लिए पाथी, इस बिहान में के देखे पाई के एकमात्र कारण ही कि हमने के पिता, हमने के आबा, जैन की हर बिहान के देखे के लिए हमने के तैयारी कर रहे हैं। और जितने कोई आज के दिन में, आज के बिहान से लेकर शाम तक जे सब कर आज नी रहबा हमारे बीच में, उठू परमेश्वर के इच्छा है के और कतियबा हमने के बीच में दुर्घटनाओं घटेला, कारण हमने बिहाने परमेश्वर के स्तुति नहीं देला, परमेश्वर संगे हमने टाइम नहीं बितैला, हमने प्रार्थना नहीं करेला, ओकर कारण से। तो आवा आज हमने के जे बिहान दे है, ई बिहान के हमने याद करते हुए, मनन करते हुए आज कर वचन जो लिखा थे यशायाह 61 अध्याय 3 पद। और सियोन के दुख करने वाला मन माथा के राख दूर करके सुंदर पगड़ी बांध देम, कि उत्सव के दुख दूर करके खुशी के तेल लगाबो, और उत्सव के उदासी किनार करके यास के ओढ़ना ओढ़ाबो, जेकर से उत्सव धर्म के गाछ और यहुआ के लगल कहलाए, और जेकर से उकर अथवा परमेश्वर के महिमा प्रकट हुई। धन्यवाद हो परमेश्वर के सुंदर वचन के लगन से। यहाँ कहा थे सियोन के दुख करने वाला मन के माथा में माथा के राख के दूर करके सुंदर पगड़ी बांध देबो, और उस सब के दुख किनार करके का करबो, खुशी के तेल लगाबो, और उस सब के उदासी के किनार करके यास के ओढ़ना ओढ़ाबो, जेकर से उस सब का करबाई धर्म के गाछ और यहोवा के लागल कहलामाई, माने रोपल कहलामाई। धर्म के गाछ और यह के हर लगा है धर्म के गाछ, परमेश्वर यहोवा लगा है या रोई पे उके कहबाई, और परमेश्वर के महिमा प्रकट हुई, उकर से महिमा परमेश्वर के महिमा प्रकट हुई। इकर में इटा बुझ पाते है सियोन। आज उ सियोन देश के कहा थे जिस सियोन में पुराना नियम में रहे, लेकिन आज जेटा कहा थे, आज बिहान में जेटा कहा थे, हे सियोन, आज हमने एक एक जन व्यक्ति के कहा थे कि तोहरे के दुख के मैं किनार करबो, सुंदर पागड़ी बांधबो और खुशी के तेल लगाबो, यास के ओढ़ना ओढ़ाबो। तो आज भी परमेश्वर हमने के उस दुख से उठाए के लिए हो जाते और दुख के बदली सुख देख चाहते, उदासी के बदली में यास देख हो जाते। आवा हमने परमेश्वर समय सन्मुख जब होई, परमेश्वर के ठिन जब होई, परमेश्वर ही सब कुछ के दूर करे के लिए तैयार होया है। हमने के तैयारी होए का है केवल और केवल हमने के मन और हमने के तन मन सब कुछ के तैयार करे का है परमेश्वर के नज़दीक लेके के लिए। जखन हमने परमेश्वर के नज़दीक लेके तखने हमने इस सारा चीज़ के पाबोई, और वो हमने के बीच में रहल दुख तकलीफ जितना है सब कुछ दूर होई जखन हमने परमेश्वर ठिन जबोई। हमने परमेश्वर ठिन जाए के लिए दोहो मोहो होई के नहीं, हमने हर्षित मन से जबोई, जे कुछ करी परमेश्वर करी, इस सोच के जखन जबोई परमेश्वर इस सारे दुख से हमने के उभारी। परमेश्वर पिता इस वचन से अपने मन को बहुत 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 ऐत कर आशीष करे। धन्यवाद।